हे पारी कर ए चका डोला हे पारी कर ए मा चाली चाली का धोई पड़ी गली आउ चाली की जाई होलो मा की खबर पाइली अयोध्या मो बापा रामचंद्र राजा होची का कार गोटे देखा जाउनी आइलो ए आई के गिरे बापा आई मो तो नातीटा बिचराई को पटे गिरे बापा बइचा मत काई तुरुस हो नै तो पछ पटे तो आई को पटे गिरे बापा अटिके आउ बुलुनु देखा गला अरे बापा हां देखिल रे बापा आइलो ओलो एठी मुंडिया मारु ओरे बापा ईश्वर तोर मंगल करंतु नंगलपुरे चाष करंतु गिड़ी गिड़िया बात मारू मशाणी गहली हो काठ न मिलू रे बापा हलो आई ओलो एते श्रद्धारे मुंडिया माइली कोन आशीर्वाद कलु ना ऑफिस बदलु नाइ रे बापा कल्याण करली ए बुढ़ी टेन देनु सेई जो एतिया कल्याण करूछु हां मु सिखि जाय जा करबी ना हलो आई ए ऑपरेटर पड़ी किनो कथा कोन की हां अयोध्या मो बापा रामचंद्र राजा होउची तो सेथि पय आछि रे बापा ये केते प्रकार भोजी भात होइतिबो केते प्रकार सब दाम दक्षिण मिलु रे बापा टिके नाकु खाइबी आ टिके तो अज्जा पय नै के आसीबी हलो एते लोभ काई करूछु किनो जगन्नाथ को नाम निए आउ केते दिन बचिबु ए बंचिबी आहुरी 20-30 वर्ष बंचिबी रे बापा आइलो ओलो हलो भोजी तो सरी गलानी आउ कोन खाइबु सकाळु सरी गलानी भोजी सरी गलानी हंडा पोछा पोछी पारिबु जदी या खल्ली चाटी पके खल्ली पड़ी छी हलो चाटी पका आउ किछि मिलिबनी कुकुर भी ताहारी छाडी देनी अरे बारखा अता बसिया कततिया पिता सख्या अरे बारखा मु खोजा देबी आउ तो माई परा नु कोन खोजा दियो से पूरा भोजी खाइ तो जेजिरा नु कोन खोजा दियो से भी भोजी खाइ बारखा चाप बारखा को चोपे नै जी बारखा कोन मो भुजा बारखा जा होची हलो आई ओलो तू कोन एति बिली बिलौछु ना कोन हां मो बयस सेटा आउ ओहो हलो आई भोजी जेतु सरी गलानी मो राड़ी मार दथिबो ताकु टिके देखि देखि आसी रे बापा नाइ मो सेमिति भल लागिबनी एते श्रद्धारे आसिलु खाइबु बदी तो भाई गोटे खाइबा जिंस रखि खाइबा जिंस रखिछु हां मु खाइबि लागि रखितली किंतु तते देबी हां नात्या तो जेते बेले दउची मना करि होबनी तेरे बापा एठी फोपड़ी दे तेरे बापा दे आइलो ओलो दिटा पारा पड़ी के रखितली आ बाड़ी खा ए पारा खा पिता सख्या ए पारा आ जोगल खा ए पारा आ बाड़ी खा ए पारा आ जोगल खा अरे पारा खाई डाकू छकी आरे पारा खाई बाड़ी खा को टोपे दे दी बाड़ी ई बाड़ी खिया मान करो ओही जळ मान करो मुहरे लिया रे पारा खाई ए पारा खाई बाड़ी खा लो बहुत उड़ बाड़ी खा जे डाकिबो पारा खाई हिया रे देवी तो भाई हिया रे देवी तो भाई ए पारा खाई बाड़ी खा गोर हो जा बाड़ी खा नहीं कटी देई थिलो ना कुमोर रे पारा खाई ए पारा खाई बाड़ी खा तो पे भांगी देवी तुम बेको मोटी देवी तुम बेको लगाई भी अयोध्या रे ओ सतनिया रे पारा खाई ए पारा खाई बाड़ी खा को चोपे दे बाड़ी खा बात तो नो नहीं ए मने का सारा पानी पूरा तुम बात
ତଳ ମହଲା ଉପର ମହଲା ଚାରିଆଡେ ଖୋଜିକି ଆସିଲେଣି କାଇଁ ମୋ ରାଣୀ ମା ତ କୋଉଠି ଦେଖିବାକୁ ପାଉନି ରାଣ୍ଡ କୋଉଠି ଶୋଇ ପଡିଛି ନା କଣ ନାଇଁ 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 ମା ଜାନକୀ ଲୋ ଏ ବୈଦେହୀ ରାଣୀ ମା ଲୋ ଏ ସୀତୟା କେଉଁ କାର୍ଯ୍ୟରେ ମୋହର ପାଶ ଆସିଥିଲ ଆଇ? ହଁ ଲୋ ମା ତୋ ପାଖରେ ଗୋଟେ ଅତ୍ୟନ୍ତ ଜରୁରୀ କଥାଟେ ଥିଲା ଲୋ ମା ଆଇ ସେଥିପାଇଁ ଆସିଥିଲି କେଉଁ କଥା ଆଇ? ନାଇଁ ନାଇଁ ସେମିତି ପଚାରିବିନି ତୁ ଯଦି ମତେ ସତ୍ୟ ସତ୍ୟ ତ୍ରୟବାର ସତ୍ୟ କରିବୁ ଆଇ ତେବେ ଯାଇକି ପଚାରିବି ଲୋ ମା ହେଲେ ଆଇ ରାଣୀ ମା ଲୋ ତୁମେ ମୋତେ ଉପରେ କେଉଁ କଥା ପଚାରିବ ଆଇ ଯାହା ପାଇଁ ମୋତେ ତ୍ରିବାର ସତ୍ୟ କରିବାକୁ ପଡ଼ିବ? ଆଲବା ତୁ ପରା ରାଜଘରର ବୋହୂ ମୁଁ ତ ସାମାନ୍ୟ ଦାସୀ ପୋଇଲିଟିଏ ଲୋ ମା ଆଇ ମୁଁ ଯଦି ପଚାରିବି ତୁମ କଥା ରଖିବୁ ନା ନାଇଁ ଆଇ ତେଣୁକରି ସତ୍ୟ ସତ୍ୟ ତ୍ରୟବାର ସତ୍ୟ କଲେ ଯାଇକି ପଚାରିବି ଲୋ ମା ତେବେ ମୁଁ ସତ୍ୟ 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 ତ୍ରୟବାର ସତ୍ୟ କରୁଛି ଆଇ ହଁ ଲୋ ମା ତୁମେ ଯାହା ବି ପଚାରିବ ମୁଁ ତାର ସମସ୍ତ ଉତ୍ତର ଦେବି ଆଇ ପଚାର ପଚାର ଆଇ ଶୁଣ ଶୁଣ ରାମ ନାରୀ ଲୋ ଆଇ ତୋର କଥା ନୀତି ହୁଏ ଘାରି ଶୁଣ ଶୁଣ ରାମ ନାରୀ ଲୋ ତୋତେ ଯେଉଁ ଦିନ ନେଲା ଲୋକ ସାଇ ତୋତେ ଯେଉଁ ଦିନ ନେଲା ଲୋକ ସାଇ ଦେଖିଛୁ କି ରୂପ ତାର ଶୁଣ ଶୁଣ ରାମ ନାରୀ ଲୋ ରଥରେ ବସାଇ ନେଲା ଲୋକ ସାଇ ଜଳରେ ପଡ଼ିଲା ଛାଇଲ ଯେତେ ହିଁ ମାନ କଲା ମୋ ମାକୁ ଯେତେ ହିଁ ମାନ କଲା ମୋ ମାକୁ ଦେଖିଲେ ଦେବୀ ଚୋବାଇ ଶୁଣ ଶୁଣ ରାମ ନାରୀ ଲୋ ଆଇ ତମେ ମୋତେ ସେ ରାବଣର କଥାକୁ ମନାଇ ଆଇ ସେ ରାବଣର କଥାକୁ ମନା ସେ ରାବଣର କଥା ଶୁଣିଲା ମାତ୍ରକେ ମୋର ବଥା କଣ ହୋଇଯାଉଛି ଲୋ ଭାଇ ମୋର ବଥା କଣ ହୋଇଯାଉଛି ମଲା ଆଲୋ ମା ତୁମର ରାଜଘରର ବୋହୂ ଆଉ ସତ୍ୟ ସତ୍ୟ ତ୍ରୟବାର ସତ୍ୟ କରିଅଛି ଆଉ ସତ୍ୟ କରି ସତ୍ୟ ରକ୍ଷା ନ କଲେ ସତ୍ୟ ଉଲ୍ଲଂଘନ ହେବ ରାଣୀ ମା ତେଣୁକରି ମୋ ଧନଟା ପରା ସତ୍ୟ ସତ୍ୟ କରି କହିଦେଲ ମା ରାଣୀ ମା ଲୋ ତେବେ ଶୁଣ ଭାଇ ହଁ ଲୋ ମା। ଯାହା ପଚାରିଲା ଶୁଣ ଆଇ ଗো ମୋହରା ଯାହା ପଚାରିଲା ଶୁଣ ଆଇ ଗো ମୋହରା নীলা বিড়ি
আলো মন্থরা বইলা সেই ছাই অনুসারে আঁকি দিয়া ছবি তার দেখিবি নেত্রে আলু মা সেই বাড়ি খারাপ অনুকুশ না দেখি সমুদ্রের পড়া তার ছাই পড়িଥିଲା দেখি সেই ছাই রুটিকে অবিকল রূপটাকে আঙ্কি দিয়ন্তুনি রানী মা সেই বাড়ি খাকু দেখিলে চোপেই দিয়ন্তিল মা নিল মা নে সে রাবণের রূপটাকে দিয়ে আঙ্কি দেলু নিল মা নে করুচি মোহিয়াঙ্কন লো দেখাই রাবণর রূপ করুচি মোহিয়াঙ্কন লো দশ গোটি মুন্ডা খড়িটি হাত দশ গোটি মুন্ডা খড়িটি হাত ইড়ি গরব তাহারলো দেখালো আই পাপি দশনন রূপাইল দেখালো আই আলো এডে এডে আখি চাহিছি তোরাটি দেখি ছাতি ফাটে মরল এডে বড় গন্ডি দেখি নাহি কাহি কহ কেড়ে পরা থিলুলো লঙ্কারে এতে দিন তোতে হেলা নাহি যা মরণ লঙ্কারে এতে দিন
মা জানকী লো এ বৈদেহী রানী মালো আলো হেইছি লো সামান্য দাসীটিয়ে বলি সেদিন রাজদণ্ডরে ଦେଇଥିଲୁ অপমাননা আজি দে সেই অপমানর কিপরি নেউছি মু চরম প্রতিশোধ হ্যাঁ হ্যাঁ চরম প্রতিশোধ বাবা রামরে এ বাবা দাশরথী আসিলু বাবা आई বাবারে कौन होइछि आई कहीं पाई डाकुथिल मते কোন ন হেজি পচারে রে বাবা आई कौन होइछि मते खोली करी कुह आई मते खोली करी कुह ମୁଁ କଣ କହୁଥିଲି କି ସେ ଲଙ୍କାପୁରରୁ ଯେତେବେଳେ ତ ଜାନକୀକୁ ଆଣିଥିଲୁ ଆରେ ବାପା ଅଗ୍ନି ପରୀକ୍ଷା ଦେଇ ଆଣିଥିଲୁ ତ हाँ आई निश्चय ନାଇଁ ରେ ବାପା ମୋ ମନକୁ କାହିଁ ବିଶ୍ୱାସ ହଉନି हेले कहीं की आई ଆଉ ଏ ଅଯୋଧ୍ୟାପୁରବାସୀ ତ ଜାନକୀ ନାଁରେ କଣ କହୁଛନ୍ତି ଜାଣିଛୁ कौन कहउछंती आई ଶୁଣି ରେ ବାପା आई ତୋ ସୀତା ହେଉଛି ଗୋଟେ ଅସତୀ ତୋ ସୀତା ହେଉଛି ଗୋଟେ ଦୋତାରୁଣୀ ତୋ ସୀତା ହେଉଛି ଗୋଟେ କଳଙ୍କିନୀ आई ହେ ରାମ ଦେଖରେ ମୋ ଧନ ଦେଖରେ ଟେକିବା ସକାନିରେ ମୋ ଧନ ଦେଖରେ कहू परा सीता सती कोपने चोरा बिरती कोपने चोरा बिरती अरे बापा केते কথা জানে মৌনি রে মধন দেখরে দশানন সোনপুর মনে ঘারিছি ঝিয়র হৃদে ঘারিছি ঝিয়র যাকি ধরি অছি রাবণ কুরে মধন দেখরে এই দেখরে বাবা এপরি ভারি যা মুখ চাহু তো জীবন ধিক চাহু তো জীবন ধিক পিতৃপুরুষকু দেউ পানি রে মধন দেখরে সূর্যবংশ কুলসিনী উড়াইলা তোর নারী উড়াইলা তোর নারী সীতায়াকু নির্বাসন কর রে মধন দেখরে आई বাবারে ए सब देखिबा मात्र के ए छातीटा फाटी जाउछि लो आई ए छातीटा फाटी जाउछि मो सही पारिबि नाही आई ये सब को मो सही पारिबि नाही हाँ हाँ सही पारिबि नाही से जेते कष्ट हेउ पछे मते निश्चय निश्चय मो प्राण प्रिया जानकी को करिबि वचन आई करिबि वचन हाँ हाँ करिबि वचन सीतांक पासन देखी रावणर रूप विचारिले हठारे निश्चय अछि पाप यही अलक्षणी मुख न चाहिबी मुहि सत्य सत्य तो बार करू अछि मुहि
ତାକୁ ମୋହନ মনে পকারানি মা দীর্ঘ 14 বর্ষ পূর্বে এপরি এক নাট লগাই বনকু পঠাইলি আউ এবে পুଣି এক নাট লগাইলি নিদ্রার উঠিলা পরে অখা ধৌতিবু এ মন্থর আইর গুণকু বসি গাউথিবু নাই এথর আর বিলম্ব নাই মু যাউছি মো বাটরে চালি যাবি হে রাধা গোবিন্দ হে পারি কর निद्रा भांगी जानकी मोहन उठिले केते समय